देखिए पक्का पड़ा पर बाटे माइले अखिलेश के सारे तुला गला फाइले हमारे करामा में देखिए पक्का पड़ा पर बाटे माइले अखिलेश के सारे तुला गला फाइले हमारे करामा में गोरे गोरे काल वाली रसम जस बाल वाली छोड़ी बड़ा जबरदस्त लगे रे गिरनी जैसन चाल एकर रूप बड़ा माल एकर देखो ना माल बड़ी मस्त लगे दहिया पथटा कराई ले आवत बरू दर्द के दवाई और सूत गईली सैया से रतिया चपक के ककरी भइल बा कमरिया लपक के बुझतानी जवन चक्कर चलावतार हमके छोड़ भाभी ये क्या पटावतार बुझ हमारा जवानी खर्चीला बाकी पॉकेट तोहर तनी ढीला बानी पे चैन चैन मिले ना लड़ते नजरवा से दिल लागल बा हमारे सखी रे ड्राइवरवा से दिल लागल बा सोनावा कैसी करिया दिल शहर से लइहा ए राजा वो तोहरा के देखिया गरा जाइले चमले बेला उठे में पगला जाइले जिन्नी हारत रहो हो खाली सिकनी कमर है 17 साल उम्र है कौन विटामिन खा ले दिन पर दिन चिकन ले तो एक पर कमर हो की तरजुई के पाल रहे डोले धीरे धीरे वो ऊपर चले जब जब लचके हमारा जवानी खर्चीला बाकी पॉकेट तोहर तनी ढीला ए सोइया सोनावा कैसी करिया दिल शहर से लइहा ए राजा दहिया पथटा कराई ले आवत बरू दर्द के दवाई और सूत गईली सैया से रतिया चपक के ककरी भइल बा कमरिया लपक के आइल बंगाल से बाहिरनी के चाल ह कमर हिला के त कहरत बवाल ह देखो एकर गोरे गोरे गाल ह